जबरेलिया घर उड़ावे तबै सुधिया बालम के आवे जबरेलिया घर उड़ावे तबै सुधिया बालम के आवे चार महीना राजा ठाड़ के दिनावा चार महीना राजा ठाड़ के दिनावा जब के गौरा जगावे तबै सुधिया बालम के आवे जब के गौरा चढ़ावे तबै सुधिया बालम के आवे जबरेलिया घर उड़ावे तबै सुधिया बालम के आवे जबरेलिया घर उड़ावे तबै सुधिया बालम के आवे छोटी हमार गोइल रे रमा